श्रीगणेशाय नमः। अथ श्री विष्णुपञ्जरस्तोत्र विनियोगः। ॐ अस्य श्री विष्णुपञ्जरस्तोत्रमन्त्रस्य नारदऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीविष्णुः परमात्मा देवता। अहं बीजं सोऽहं शक्तिः। ॐ ह्रीं कीलकं मम सर्वदेहरक्षणार्थं पाठे विनियोगः। ध्यानं परमं परस्मात् प्रकृतेरनादि मेकं निविष्टं बहुधा गुहायाम् सर्वालयं सर्वचराचरस्थं नमामि विष्णुं जगदेकनाथम्। ॐ विष्णुपञ्जरकं दिव्यं सर्वदुष्टनिवारणम् उग्रतेजो महावीर्यं सर्वशत्रुनिकृन्तनम् त्रिपुरं दहमानस्य हरस्य ब्रह्मणोदितं तदहं सम्प्रवक्ष्यामि आत्मरक्षाकरं नृणाम्। पादौ रक्षतु गोविन्दो जङ्घे चैव त्रिविक्रमः। ऊरू मे केशवः पातु कटिं चैव जनार्दनः। नाभिं चैवाच्युतः पातु गुह्यं चैव तु वामनः। उदरं पद्मनाभश्च पृष्ठं चैव तु माधवः। वामपार्श्वं तथा विष्णुर्दक्षिणं मधुसूदनः। बाहुवे वासुदेवश्च हृदि दामोदरस्तथा। कण्ठं रक्षतु वाराह कृष्णश्च मुखमण्डलम्। माधवः कर्णमूले तु हृषीकेशश्च नासिके। नेत्रे नारायणो रक्षेत् ललाटं गरुडध्वजः। कपोलौ केशवो रक्षेत् वैकुण्ठः सर्वतो दिशम्। श्रीवत्साङ्कश्च सर्वेषाङ्गानां रक्षको भवेत्। पूर्वस्यां पुण्डरीकाक्ष आग्नेयां श्रीधरस्तथा। दक्षिणे नारसिंहश्च नैऋत्यां माधवोऽवतु। पुरुषोत्तमो मे वारुण्यां वायव्यां च जनार्दनः। गदाधरस्तु कौबेर्या मीशान्यां पातु केशवः। आकाशे च गदा पातु पाताले च सुदर्शनम्। सन्नद्धः सर्वगात्रेषु प्रविष्टो विष्णुपञ्जरः। विष्णुपञ्जरविष्टोऽहं विचरामि महीतले। राजद्वारे पथे घोरे सङ्ग्रामे शत्रुसङ्कटे। नदीषु च रणे चैव चोरव्याघ्रभयेषु च। डाकिनी प्रेतभूतेषु भयं तस्य न जायते। रक्ष रक्ष महादेव रक्ष रक्ष जनेश्वर। रक्षन्तु देवताः सर्वा ब्रह्मा विष्णुमहेश्वरः। जले रक्षतु वाराह स्थले रक्षतु वामनः। अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः। दिवा रक्षतु मां सूर्यो रात्रौ रक्षतु चन्द्रमः। पन्थानां दुर्गमं रक्षेत् सर्वमेव जनार्दनः। रोगविघ्नहतश्चैव ब्रह्मः गुरुतल्पगः। स्त्रीहन्ता बालघाती च सुरापो वृषलेपति। मुच्यते सर्वपापेभ्यो यः पठेन्नात्र संशयः। अपुत्रो लभते पुत्रं धनार्थी लभते धनम्। विद्यार्थी लभते विद्यां
मोक्षार्थी लभते गतिम्। आपदो हरते नित्यं विष्णुस्तोत्रार्थसम्पदा। यस्त्विदं पठते स्तोत्रं विष्णुपञ्जरमुत्तमम्। मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति। गोसहस्रफलं तस्य वाजपेयशतस्य च। अश्वमेधसहस्रस्य फलं प्राप्नोति मानवः। सर्वकामं लभेदस्य पठनान्नात्र संशयः। जले विष्णुः स्थले विष्णुर्विष्णुः पर्वतमस्तके। ज्वालामालाकुले विष्णुः सर्वं विष्णुमयं जगत्। तुलस्योवाच ॐ नमो भगवते तुभ्यं नारायण जगत्पते। केवलानुभवानन्द स्वरूप परमेश्वर। कंसारये महेशाय केशवाय नमोऽस्तुते। हरये नरसिंहाय श्रीकान्ताय नमो नमः। नमो भक्त्यैकलभ्याय तर्कदूराय ते नमः। नमो वेदान्तवेद्याय विद्यावेद्याय ते नमः। नमस्ते श्रुतिगम्याय श्रुतिस्तुत्याय ते नमः। नमो नीलघनश्याम तनवे धृतमूर्तये। बहुरूपोरुरूपाय निरूपाय नमो नमः। पूजकाय च पूज्याय पत्रपुष्पफलः प्रभो। अभवाय भवेच्छेत्रे सुखदुःखप्रदाय च। तवैवाहं सुखकरा त्वञ्च मे प्रभुरीश्वर। नमस्तुभ्यं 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 हरे नमः। इति श्रुत्वा दण्डवत्सा कृत्वा तञ्च प्रदक्षिणम्। पुनस्तुष्टावतुष्टात्मा वचोभिर्मलः सखी। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। वल्लवी वल्लभार्या चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाध्योक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसशोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः। लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम्। धेनुकारिष्टको निष्टकृद्वेक्षिणां केशिहा कंसहृत् वंशिकावादकः। पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विदुदुद्योतवत् प्रस्फुरत् वाससं प्राविडम्भोदवत्
प्रोलसद्विग्रहं वन्यया मालया शोभितो रहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेद्दिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं ध्यानं परमं परस्मात् प्रकृतेरनादि मेकं निविष्टं बहुधा गुहायाम् सर्वालयं सर्वचराचरस्थं नमामि विष्णुं जगदेकनाथम् ॐ विष्णुपञ्जरकं दिव्यं सर्वदुष्टनिवारणम् उग्रतेजो महावीर्यं सर्वशत्रुनिकृन्तनं त्रिपुरं दहमानस्य हरस्य ब्रह्मणोदितं तदहं सम्प्रवक्ष्यामि आत्मरक्षाकरं नृणाम् पादौ रक्षतु गोविन्दो जङ्घे चैव त्रिविक्रमः ऊरू मे केशवः पातु कटिं चैव जनार्दनः नाभिं चैवाच्युतः पातु गुह्यं चैव तु वामनः उदरं पद्मनाभश्च पृष्ठं चैव तु माधवः वामपार्श्वं तथा विष्णुर्दक्षिणं मधुसूदनः बाहुवे वासुदेवश्च हृदि दामोदरस्तथा कण्ठं रक्षतु वाराह कृष्णश्च मुखमण्डलं माधवः कर्णमूले तु हृषिकेशश्च नासिके नेत्रे नारायणो रक्षेत् ललाटं गरुडध्वजः कपोलौ केशवो रक्षेत् वैकुण्ठः सर्वतो दिशम् श्रीवत्साङ्कश्च सर्वेषाङ्गानां रक्षको भवेत् पूर्वस्यां पुण्डरीकाक्ष आग्नेयां श्रीधरस्तथा दक्षिणे नारसिंहश्च नैऋत्यां माधवोऽवतु पुरुषोत्तमो मे वारुण्यां वायव्यां च जनार्दनः गदाधरस्तु कौबेर्या मीशान्यां पातु केशवः आकाशे च गदा पातु पाताले च सुदर्शनम् सन्नद्धः सर्वगात्रेषु प्रविष्टो विष्णुपञ्जरः विष्णुपञ्जरविष्टोऽहं विचरामि महीतले राजद्वारे पथे घोरे सङ्ग्रामे शत्रुसङ्कटे नदीषु च रणे चैव चोरव्याघ्रभयेषु च डाकिनी प्रेतभूतेषु भयं तस्य न जायते रक्ष रक्ष महादेव रक्ष रक्ष जनेश्वर रक्षन्तु देवताः सर्वा ब्रह्मा विष्णुमहेश्वरः जले रक्षतु वाराह स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः दिवा रक्षतु मां सूर्यो रात्रौ रक्षतु चन्द्रमः पन्थानां दुर्गमं रक्षेत्
सर्वमेव जनार्दनः। रोगविघ्नहतश्चैव ब्रह्मः गुरुतल्पगः, स्त्रीहन्ता बालघाती च सुरापो वृषलेपति। मुच्यते सर्वपापेभ्यो यः पठेन्नात्र संशयः। अपुत्रो लभते पुत्रं, धनार्थी लभते धनं, विद्यार्थी लभते विद्यां, मोक्षार्थी लभते गतिम्। आपदो हरते नित्यं विष्णुस्तोत्रार्थसम्पदा, यस्त्विदं पठते स्तोत्रं विष्णुपञ्जरमुत्तमम्। मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति। गोसहस्रफलं तस्य वाजपेयशतस्य च। अश्वमेधसहस्रस्य फलं प्राप्नोति मानवः, सर्वकामं लभेदस्य पठनान्नात्र संशयः। जले विष्णुः स्थले विष्णुर्विष्णुः पर्वतमस्तके, ज्वालामालाकुले विष्णुः सर्वं विष्णुमयं जगत्। तुलस्योवाच ॐ नमो भगवते तुभ्यं नारायण जगत्पते, केवलानुभवानन्द स्वरूप परमेश्वर। कंसारये महेशाय केशवाय नमोऽस्तुते, हरये नरसिंहाय श्रीकान्ताय नमो नमः। नमो भक्त्यैकलभ्याय तर्कदूराय ते नमः। नमो वेदान्तवेद्याय विद्यावेद्याय ते नमः। नमस्ते श्रुतिगम्याय श्रुतिस्तुत्याय ते नमः। नमो नीलघनश्याम तनवे धृतमूर्तये, बहुरूपोरुरूपाय निरूपाय नमो नमः। पूजकाय च पूज्याय पत्रपुष्पफलः प्रभो, अभवाय भवेच्छेत्रे सुखदुःखप्रदाय च। तवैवाहं सुखकरा पञ्चमे प्रभुरीश्वर। नमस्तुभ्यं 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 हरे नमः। इति श्रुत्वा दण्डवत्सा कृत्वा तञ्च प्रदक्षिणम्, पुनस्तुष्टावतुष्टात्मा वचोभिर्मलः सखी। अच्युतं केशवं रामनारायणं, कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं, जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं, माधवं श्रीधरं राधिकाराधितम्। इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं, देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे, रुक्मिणी रागिणे जानकी जानये। वल्लवी वल्लभार्या चितायात्मने, कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण, श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाध्योक्षज, द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसशोभितः सीतया शोभितो, दण्डकारण्यभूपुण्यताकारणः। लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो, गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम्।
धेनुकारिष्टको निष्टकृद्वेक्षिणां केशिहा कंसहृत् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विदुदुद्योतवत् प्रस्फुरत् वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेद्दिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं ध्यानं परमं परस्मात् प्रकृतेरनादि मेकं निविष्टं बहुधा गुहायाम् सर्वालयं सर्वचराचरस्थं नमामि विष्णुं जगदेकनाथम् ॐ विष्णुपञ्जरकं दिव्यं सर्वदुष्टनिवारणम् उग्रतेजो महावीर्यं सर्वशत्रुनिकृन्तनं त्रिपुरं दहमानस्य हरस्य ब्रह्मणोदितं तदहं सम्प्रवक्ष्यामि आत्मरक्षाकरं नृणाम् पादौ रक्षतु गोविन्दो जङ्घे चैव त्रिविक्रमः ऊरू मे केशवः पातु कटिं चैव जनार्दनः नाभिं चैवाच्युतः पातु गुह्यं चैव तु वामनः उदरं पद्मनाभश्च पृष्ठं चैव तु माधवः वामपार्श्वं तथा विष्णुर्दक्षिणं मधुसूदनः बाहुवे वासुदेवश्च हृदि दामोदरस्तथा कण्ठं रक्षतु वाराह कृष्णश्च मुखमण्डलम् माधवः कर्णमूले तु हृषिकेशश्च नासिके नेत्रे नारायणो रक्षेत् ललाटं गरुडध्वजः कपोलो केशवो रक्षेत् वैकुण्ठः सर्वतो दिशम् श्रीवत्साङ्कश्च सर्वेषाङ्गानां रक्षको भवेत् पूर्वस्यां पुण्डरीकाक्ष आग्नेयां श्रीधरस्तथा दक्षिणे नारसिंहश्च नैऋत्यां माधवोऽवतु पुरुषोत्तमो मे वारुण्यां वायव्यां च जनार्दनः गदाधरस्तु कौबेर्या मीशान्यां पातु केशवः आकाशे च गदा पातु पाताले च सुदर्शनम् सन्नद्धः सर्वगात्रेषु प्रविष्टो विष्णुपञ्जरः विष्णुपञ्जरविष्टोऽहं विचरामि महीतले राजद्वारे पथे घोरे सङ्ग्रामे शत्रुसङ्कटे नदीषु च रणे चैव चोरव्याघ्रभयेषु च डाकिनी प्रेतभूतेषु भयं तस्य न जायते
रक्ष रक्ष महादेव रक्ष रक्ष जनेश्वर रक्षन्तु देवताः सर्वा ब्रह्मा विष्णु महेश्वरः जले रक्षतु वाराह स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः दिवा रक्षतु मां सूर्यो रात्रो रक्षतु चन्द्रमः पन्थानां दुर्गमं रक्षेत् सर्वमेव जनार्दनः रोगविघ्नहतश्चैव ब्रह्मः गुरुतल्पगः स्त्रीहन्ता बालघाती च सुरापो वृषलेपति मुच्यते सर्वपापेभ्यो यः पठेन्नात्र संशयः अपुत्रो लभते पुत्रं धनार्थी लभते धनं विद्यार्थी लभते विद्यां मोक्षार्थी लभते गतिम् आपदो हरते नित्यं विष्णुस्तोत्रार्थसम्पदा यस्त्विदं पठते स्तोत्रं विष्णुपञ्जरमुत्तमम् मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति गोसहस्रफलं तस्य वाजपेयशतस्य च अश्वमेधसहस्रस्य फलं प्राप्नोति मानवः सर्वकामं लभेदस्य पठनान्नात्र संशयः जले विष्णुः स्थले विष्णुर्विष्णुः पर्वतमस्तके ज्वालामालाकुले विष्णुः सर्वं विष्णुमयं जगत् तुलस्योवाच ॐ नमो भगवते तुभ्यं नारायण जगत्पते केवलानुभवानन्द स्वरूप परमेश्वर कंसारये महेशाय केशवाय नमोऽस्तुते हरये नरसिंहाय श्रीकान्ताय नमो नमः नमो भक्त्यैकलभ्याय तर्कदूराय ते नमः नमो वेदान्तवेद्याय विद्यावेद्याय ते नमः नमस्ते श्रुतिगम्याय श्रुतिस्तुत्याय ते नमः नमो नीलघनश्याम तनवे धृतमूर्तये बहुरूपोरुरूपाय निरूपाय नमो नमः पूजकाय च पूज्याय पत्रपुष्पफलः प्रभो अभवाय भवेच्छेत्रे सुखदुःखप्रदाय च तवैवाहं सुखकरा पञ्चमे प्रभुरीश्वर नमस्तुभ्यं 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 हरे नमः इति श्रुत्वा दण्डवत्सा कृत्वा तञ्च प्रदक्षिणम् पुनस्तुष्टावतुष्टात्मा वचोभिर्मलः सखी अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवे वल्लभार्या चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे रामनारायण श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे
अच्युतानन्त हे माधवाद्योक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसशोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टको निष्टकृद्वेक्षिणां केशिहा कंसहृत् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विदुदुद्योतवत् प्रस्फुरत् वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितो रहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेद्दिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं ध्यानं परमं परस्मात् प्रकृतेरनादि मेकं निविष्टं बहुधा गुहायाम् सर्वालयं सर्वचराचरस्थं नमामि विष्णुं जगदेकनाथम् ॐ विष्णुपञ्जरकं दिव्यं सर्वदुष्टनिवारणम् उग्रतेजो महावीर्यं सर्वशत्रुनिकृन्तनम् त्रिपुरं दहमानस्य हरस्य ब्रह्मणोदितं तदहं सम्प्रवक्ष्यामि आत्मरक्षाकरं नृणाम् पादौ रक्षतु गोविन्दो जङ्घे चैव त्रिविक्रमः ऊरू मे केशवः पातु कटिं चैव जनार्दनः नाभिं चैवाच्युतः पातु गुह्यं चैव तु वामनः उदरं पद्मनाभश्च पृष्ठं चैव तु माधवः वामपार्श्वं तथा विष्णुर्दक्षिणं मधुसूदनः बाहुवे वासुदेवश्च हृदि दामोदरस्तथा कण्ठं रक्षतु वाराह कृष्णश्च मुखमण्डलम् माधवः कर्णमूले तु हृषिकेशश्च नासिके नेत्रे नारायणो रक्षेत् ललाटं गरुडध्वजः कपोलौ केशवो रक्षेत् वैकुण्ठः सर्वतो दिशम् श्रीवत्साङ्कश्च सर्वेषाङ्गानां रक्षको भवेत् पूर्वस्यां पुण्डरीकाक्ष आग्नेयां श्रीधरस्तथा दक्षिणे नारसिंहश्च नैऋत्यां माधवोऽवतु पुरुषोत्तमो मे वारुण्यां वायव्यां च जनार्दनः गदाधरस्तु कौबेर्या मीशान्यां पातु केशवः आकाशे च गदा पातु
पाताले च सुदर्शनम् सन्नद्धः सर्वगात्रेषु प्रविष्टो विष्णुपञ्जरः विष्णुपञ्जरविष्टोऽहम् विचरामि महीतले राजद्वारे पथे घोरे सङ्ग्रामे शत्रुसङ्कटे नदीषु च रणे चैव चोरव्याघ्रभयेषु च डाकिनी प्रेतभूतेषु भयं तस्य न जायते रक्ष रक्ष महादेव रक्ष रक्ष जनेश्वर रक्षन्तु देवताः सर्वा ब्रह्मा विष्णुमहेश्वरः जले रक्षतु वाराह स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः दिवा रक्षतु मां सूर्यो रात्रौ रक्षतु चन्द्रमः पन्थानां दुर्गमं रक्षेत् सर्वमेव जनार्दनः रोगविघ्नहतश्चैव ब्रह्मः गुरुतल्पगः स्त्रीहन्ता बालघाती च सुरापो वृषलेपते मुच्यते सर्वपापेभ्यो यः पठेन्नात्र संशयः अपुत्रो लभते पुत्रं धनार्थी लभते धनम् विद्यार्थी लभते विद्यां मोक्षार्थी लभते गतिम् आपदो हरते नित्यं विष्णुस्तोत्रार्थसम्पदा यस्त्विदं पठते स्तोत्रं विष्णुपञ्जरमुत्तमम् मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति गोसहस्रफलं तस्य वाजपेयशतस्य च अश्वमेधसहस्रस्य फलं प्राप्नोति मानवः सर्वकामं लभेदस्य पठनान्नात्र संशयः जले विष्णुः स्थले विष्णुर्विष्णुः पर्वतमस्तके ज्वालामालाकुले विष्णुः सर्वं विष्णुमयं जगत् तुलस्योवाच ॐ नमो भगवते तुभ्यं नारायण जगत्पते केवलानुभवानन्द स्वरूप परमेश्वर कंसारये महेशाय केशवाय नमोऽस्तुते हरये नरसिंहाय श्रीकान्ताय नमो नमः नमो भक्त्यैकलभ्याय तर्कदूराय ते नमः नमो वेदान्तवेद्याय विद्यावेद्याय ते नमः नमस्ते श्रुतिगम्याय श्रुतिस्तुत्याय ते नमः नमो नीलघनश्याम तनवे धृतमूर्तये बहुरूपोरुरूपाय निरूपाय नमो नमः पूजकाय च पूज्याय पत्रपुष्पफलः प्रभो अभवाय भवेच्छेत्रे सुखदुःखप्रदाय च तवैवाहं सुखकरा पञ्चमे प्रभुरीश्वर नमस्तुभ्यं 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 हरे नमः इति श्रुत्वा दण्डवत्सा कृत्वा तञ्च प्रदक्षिणम् पुनस्तुष्टावतुष्टात्मा वचोभिर्मलः सखी अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे विष्णवे जिष्णवे
सङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभार्या चितायात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवा जिता श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाध्योक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षस शोभितः सीतया शोभितो दण्डकारण्य भूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरः सेवितो गस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टको निष्टकृद्वेक्षिणां केशिहा कंसहृत् वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विदुदुद्योतवत् प्रस्फुरत् वाससं प्राविडम्भोदवत् प्रोलसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितो रहस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितः कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेद्दिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्ति विश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम्